सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज उड़ीसा और पश्चिम बंगाल के दौरा पर। नीट परीक्षा कल होए, सरकार एकरा लेल इंतजाम कैलक हे पुख्ता। टेलीग्राम पर प्रतिबंध लगल रहत। कल जहां पर सेंटर रहत ओकर आसपास के फोटोकॉपी के दुकान भी रहत बंद। डॉक्टर त्यागराजन के बनावल गए बिहार बोर्ड के अध्यक्ष। डॉक्टर त्यागराजन पटना के डीएम हलन, ओकरा से पहले वो गया के डीएम रहलन हे। मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि अब स्कूल के रात तक सक्रिय करे पर चल रहा है विचार। ITR 3 form आयकर पोर्टल पर जारी कर देवल गेल है। राहुल गांधी केक काट के मनौलन अपन 56वां जन्मदिन। अब लइकन के सियल सियावल ड्रेस जीविका दीदी देतन। बिहार में भी चलावल जाए बुलेट ट्रेन। 5 घंटा में ये ट्रेन पटना से दिल्ली पहुंच जाए। निलंबित आईएएस अभिलाषा और जोगेश के ठिकाना पर मारल गए छापा। टीएमसी के 3 गो बैंक से लेन देन बंद कर देवल गए। 440 करोड़ रुपया हो गए फ्रीज। सोना चांदी के भाव में भारी गिरावट देखल गए। कोलकाता हवाई अड्डा पर खाड़ एगो इंडिगो विमान पर ठनका गिर गए, जकरा में 147 यात्री हलन सवार, सभे बच गलन सुरक्षित। गुजरात में 4 करोड़ के अवैध दारू पर चलावल गए रोलर। इजराइल लेबनान पर कैलक हमला, फिर युद्ध विराम पर होल सहमत। इंग्लैंड में 2 ट्रेन अपने में टकरा गए, जकरा में एक आदमी के है मौत के खबर, तब 80 आदमी हो गए घायल। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के बांधलन तारीफ के पुल। कांगो में इबोला बीमारी से एक हफ्ता में 200 से बेसी आदमी के है मौत के खबर। लेबनान पर इजरायली हमला है जारी। गुलनार के प्रेरणा स्रोत माता चंपा देवी के मनावल गए 10वीं पुण्यतिथि। ये आयोजन गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन के सभागार में कैल गए। बांके बाजार के लुटुआ जंगल से 5 किलो आईईडी बरामद कैला पुलिस। गया जिला के शिक्षा सेवक सभी लगौलन आरोप कि जांच के नाम पर डीपीओ वसूलन 1.25 करोड़ रुपया। आओ अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप 2026 में कनाडा कतर के 6-0 से हरा दिलक। कनाडा के तरफ से जेनाथन लगौलन गोल के हैट्रिक। उन्हें कोरिया के 1-0 से हरा के मैक्सिको नॉकआउट में अपन जगह कर लेलक पक्का। महिला T20 विश्व कप में वेस्ट इंडीज स्कॉटलैंड के 7 रन से हरा दिलक। बिहार के क्रिकेटर मुकेश और आकाशदीप के जल्दी बनावल जाए डीएसपी। अफगानिस्तान के साथ तीसरका वनडे मैच भारत आज खेला। बैंकॉक में फतेहपुर के सेना के जवान अजय जितलन वेट लिफ्टिंग में 2 स्वर्ण पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर बिहार में अबले मानसून न पहुंचल, जबकि शुरू शुरू में मानसून के रफ्तार ठीक हल, बाकी 8 तारीख के बाद मानसून के रफ्तार एकदम से धीमा हो गए। गर्मी अभी सतावत, गर्मी से बचते चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।